जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। मैं सुतथों तभो ले मोर बाई किथे, "तें ह जागव रे जागव कहत रहिथस, खुद सुते रहिथस," के कहिथे कि अतेक जाड़ कलाकार के आगू में हमन कुछ गोठिया सकन, मिल सकन। लेकिन आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये गीत ल गावत हे, ओकर सच्चा उत्तराधिकारी यदि कोनो हे, तो ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना हे। संगठन बनाथव तुमन, भाई लेन देन करके खतम कर देथे छत्तीसगढ़ियावाद ल। हमर गांव बोहरही बड़े मंदिर हे कि ये महतारी के पीरा ल गावत हंव, अउ आगू डहार ले थपड़ी पीट के वंस मोर किथे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना मोर असली उत्तराधिकारी, जेन भी कार्यक्रम में मोर गीत ल बउरहू, तुमन ला कोनो रोकही छेंकही त मोला बताहू। अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना भी मस्तुरिया जी के रास्ता में रेंगे के कोशिश करत हे। अउ टेलीविजन में तो हमन दिखबे नहीं करन, काबर कि हमर ददा के रिश्ता, दाई के रिश्ता हे। पत्रकार भाई मन ह लिखथे जरूर हमर, छत्तीसगढ़ बर जीना हे संगी, अउ छत्तीसगढ़ बर मरना हे। नमस्कार, जोहार, तुमन देखत सीजी बॉक्स, मोर नाम हे देवेश तिवारी। अब तक अगर तुमन छत्तीसगढ़ी के अपन समाचार चैनल सीजी बॉक्स ला सब्सक्राइब नहीं करे हा त कर लेवा, काबर तुमन सब्सक्राइब करथा त हमर बल बाढ़थे। समय के बाध्यता हे, देरी से आए तेकर बर क्षमा चाहत हूँ। कुछ संस्मरण हे, जब पवन दीवान जी ब्रह्मलीन होइन, तो मैं जाना ही रहिस, तो पहुँचेन हमन सब साहित्यकार मन, वो राजनेता मन सब बहुत पहुँचे रहिन हे राजिम में। तो मस्तुरिया जी के साथ में वही समय में भेंट होइस, चूँकि पवन दीवान जी महाराज मोर गुरु रहिन हे, कान फूके रहिन हे, ननपन में फूके रहिन हे। काबर कान फूके हे, काबर कान फूके जाथे, काबर गुरु बनाए जाथे, अक्कल नहीं रहिस हे। दाई ददा मन किहिन कि संत हे, एकर से कान फूकवा ले, तो कान फूकवा ले। दाई ददा के बात ल मार के चमाट नहीं खाना हे, तो कान ल फूकवा ले रहेन। बाद में पता चलिस कि काबर कान ल फूकवाए बर हमर पवन दीवान जी बर केहे रहिन हे। वो ह साक्षात गांधी ल त हमन नहीं देखे, लेकिन दीवान जी के रूप में गांधी ल महसूस जरूर करत रहेन, गांधी जी ल महसूस करत रहेन। मस्तुरिया जी के साथ में जब, अब बहुत चोटी के कलाकार रहिन, हमर हैसियत नहीं रहिस हे कि अतेक जाड़ कलाकार के आगू में हमन कुछ गोठिया सकन, मिल सकन। हमर मीर अली मीर सर हे, एला सुनन तो लगे कभू कि लकठा म पहुँच पाबो कि नहीं पहुँच पाबो, हमर हैसियत अतका कन नहीं रहिस हे। लेकिन मोर सौभाग्य हे कि मस्तुरिया जी के साथ में किंजरे के, घूमे के, गोठियाए के अवसर मिलिस। एके मोटर में बैठ के आयन, तो अब्बड़ कन संस्मरण उहू सुनाइस। अउ एक बात ल जरूर कहा हे मस्तुरिया जी, मोला, मोर बर ये गरब के बात हे, जीवन भर नहीं भुला सकंव ये बात ला। मस्तुरिया जी किहिन, कोन जनी मैं कोन समय में गीत ल लिखे रहेंव अमित, तेला मैं नहीं जानंव, लेकिन आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये गीत ल गावत हे, ओकर सच्चा उत्तराधिकारी यदि कोनो हे, तो ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना हे, एकर अलावा कोई हो नहीं सकत। पहली वो काहे टेड़गत रहिस हे मस्तुरिया जी, त हमू मन ला अब्बड़ कन फर्जी संगठन ओ समय बने रहिस हे, बनत रहिस हे, लगातार चले। छत्तीसगढ़िया मन के हित ल साधे बर या हित ल देखा करके अब्बड़ कन संगठन बनिस, लेकिन पता नहीं काय कारण से आगू नहीं बढ़ पाइस, व्यक्तिगत मामला के कारण नहीं बढ़ पाइस। तो उही श्रेणी में मस्तुरिया जी हमू मन ल रखत रहिन। शुरू शुरू में जब बलाए जान त नहीं जाओ जी, बहुत छत्तीसगढ़िया मन संगठन बनाथव तुमन, भाई लेन देन करके खतम कर देथे छत्तीसगढ़ियावाद ल, छत्तीसगढ़ियापन ल, तेकर सेती तुंहर कार्यक्रम में नहीं जाओ। लता बहन जी बैठे हे हमर पूर्व महिला अध्यक्ष प्रदेश के छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, हमन कई ठन कार्यक्रम में संघरे हन, ओला जोजिया जोजिया के लेगेन, मैं नहीं जाऊँ, मैं नहीं जाऊँ, तुमन काय कर डरहू, कैसे कर डरहू, ये बात रहा हे ओकर मन में। तो जब देखिस वो तेवर ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना काम करे के जज्बा ला देखिस, तो मस्तुरिया जी कहिस कि अब लगथे छत्तीसगढ़ महतारी आजाद हो जही, भाषा आजाद हो जही, संस्कृति आजाद हो जही, अब छत्तीसगढ़िया मन ह एक जगह जुरियाही। मोला सुरता आथे, हमर गांव बोहरही बड़े मंदिर हे, अउ वो मंदिर में हमन पहला प्रशिक्षण कार्यक्रम करेन अपन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के। तो ओमा परदेसी राम वर्मा जी ल बलाएन, तो परदेसी राम वर्मा जी किहिस, "दीवान जी ल बला लूँ तो कोई दिक्कत तो नहीं?" मैं कहेंव, "अरे, बड़ा मुश्किल हे भाई, हमर सौभाग्य हे अगर पवन दीवान जी ल बला लिया जाए।" तो दीवान जी जब आइन, वहू संस्मरण मोर दिमाग में हे, भैया साथ में रहिस हे, हमर नंद किशोर शुक्ल जी हैं। तो दीवान जी जब आइन तो बड़ा आश्चर्यचकित होइन ओमन, किहिन कि आज के नौजवान मन ह छत्तीसगढ़िया वाद ल लेकर के, छत्तीसगढ़ी भाषा ल लेकर के जुरियाय ल धर ले हें। मोला त लागत रहिस कि अब छत्तीसगढ़ में वो नस्ल खतम हो गए हे, जेन मन अपन भाषा अउ संस्कृति बर, अपन माटी अउ महतारी बर एकजुट होवत रहिन हे। अच्छा लगिस, अच्छा लगिस कि आज मैं आ गेंव, मोर जीवन धन्य हो गे। अउ मोला तो अइसे लगथे पथरी में कोई बात जरूर हे। डॉक्टर खूबचंद बघेल के जन्मस्थली अउ सौभाग्य से मोरो जन्मस्थली। दीवान जी किहिन ये बात ला, ये पथरी के माटी में जरूर कोई बात हे। इहें डॉक्टर खूबचंद बघेल पैदा होए हे अउ इहें से अमित बघेल पैदा होवत हे। ये मोर बर बड़े प्रमाण पत्र, बड़े बात हे मोर बर। मस्तुरिया जी के, माने मस्तुरिया जी के बारे में बोलना मतलब हमर सही नानकिन मनखे ला सुरुज देव ला दिया देखाय बरोबर हे। मस्तुरिया जी वास्तव में दिल से जियय। एक बात जरूर कहय, मैं दरद के गीत गाथंव अमित, लेकिन वंस मोर कहि देथे त मोर पूरा जोन भाव हे तेन खतम हो जाथे। सब मनोरंजन के दृष्टिकोण से देखथे। ये कब समझ में आही छत्तीसगढ़िया मन ला, कब समझही छत्तीसगढ़िया मन कि ये महतारी के पीरा ला गावत हंव, अउ आगू डहार ले थपड़ी पीट के वंस मोर किथे, त मोर करेजा जोरदार पिराथे। कोन दिन छत्तीसगढ़िया मन अपन हैसियत, अपन जेन ओरिजिनल स्थिति हे, तेला कब जान पाही? तो हमन आश्वस्त करे हन, मैं कोई भोंगा चंद नो हंव, लेकिन संगठन के माध्यम से, संगठन के मुखियाई करत करत मस्तुरिया जी लिए वादा करे हंव। भगवान तीर चल दिस मस्तुरिया जी ह, आज भी महादेव घाट में महसूस करथंव, अपन अंतस में महसूस करथंव, अपन घर में महसूस करथंव। जब आंदोलन करथन, पदयात्रा करथन, तो संग में रेंगत हे तेन ला महसूस करथंव। ओकर पूरा गीत चलत रहिथे, अउ वो कहि के गे हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना मोर असली उत्तराधिकारी, जेन भी कार्यक्रम में मोर गीत ला बउरहू, तुमला कोनो रोकही छेंकही त मोला बताहू, लेकिन अब बताए बर तो कुछ नहीं, कोनो नहीं हे, लेकिन बताए बर यहाँ सियान मन हवे, एमन ला बताबो, हमन ला रोकत छेंकत हे। मस्तुरिया जी हमर बाप हे, मस्तुरिया जी हमर पुरखा हे, मस्तुरिया जी छत्तीसगढ़ महतारी के दुलरवा बेटा हे। ओकर साहित्य सब बर हे, सब बर हे, जेन मन छत्तीसगढ़ महतारी, छत्तीसगढ़िया मन बर बूता करत हे। रिहिस बात, हमन बुता कइसे गे हन छत्तीसगढ़िया क्रांति सेना, भी गुरुदेव ये बात ल किहिन कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना बने हे, सरकार आए के बाद बुता गे, 6-6 महीना जेल जाथन गुरुदेव। तो जब 6 महीना जेल जाथन, तो हमर पाछू के जतका भी सेनानी मन हे, हमर राहत ले कमती बूता करथे, हमन नइ रहन तो हमर ले जादा अच्छा बूता करथे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी भाई मन। आज मस्तुरिया जी एक सोच हे, हमर छत्तीसगढ़ के सोच हे, छत्तीसगढ़िया मन के सोच हे, माटी के आवाज हे। अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना भी मस्तुरिया जी के रास्ता में रेंगे के कोशिश करत हे। हमन दिखन काबर नहीं समाज में? मोर पत्रकार भाई मन हे, देवेश भाई बइठे, बहुत, संदीप अखिल भाई बइठे, अब्बड़ झन ला चिन्हथंव मैं ह, शायद महू ल चिन्हत होही थोड़ बहुत। अउ वैभव भाई हे, अच्छा विधायक जी भी आ गे हे हमर। अउ विधायक से पहिली ये ह हमर छत्तीसगढ़ी सिनेमा के कलाकार हीरो हे, ओकर बर भी जोरदार ताली बजा देते तो अच्छा लगता। मत भिन्नता अलग चीज हे। जब एक मंच में बइठे हन, राजनीति करे बर हे तो अब्बड़ कन भांठा टिकरा हे, उहाँ जाके लड़ाई लड़ लेबो। लेकिन जब हम भाषा के बारे में गोठियाथन, जब हमन अपन पुरखा के बारे में गोठियाथन, तो कोनो जगह तो एक होइन, कोनो जगह तो एक दिखिन, कोनो जगह तो विचार एक जगह मिले। राजनीति अपन जगह में हे, जीवन भर राजनीति करत करत आदमी मर खप जाथे, मरे के बाद तहन जयंती पुण्यतिथि मनाए जाथे। लेकिन जब तक हमन जियत हन, मया बांट लेथन, मया बांटना चाहिए, एक दूसर के प्रति भरोसा करना चाहिए, सम्मान करना चाहिए, अइसे मोला लगथे। अउ रिहिस बात, हमन दिखत काबर नइ हन? गुरुदेव के मैं प्रश्न के मैं जवाब नइ दे सकंव। गुरुदेव, आप मोर गुरुदेव हव। पत्रकार भाई मन ह लिखथे जरूर हमर कार्यक्रम ला छापे बर, लेकिन ऊपर में बइठे जेन मन बड़े बड़े चैनल खोल के रखे, तेन मन कोन हे, तेला कहे के जरूरत नइ हे। वो छत्तीसगढ़िया भाई मन के कलम ला काटे के काम करथे, हाथ ला काटे के काम करथे। तो तेकर सेती हमन नइ दिखत हन गुरुदेव। अभी 80 किलोमीटर के पद यात्रा होए खारून दाई ल बचाए बर। कोनो कोनो जगह में हम पत्रकार भाई मन देखाए हें, लेकिन जइसे देखाना चाहिए तइसे नइ देखाए पाए। अउ टेलीविजन में तो हमन दिखबे नइ करन, काबर कि हमर ददा के रिश्ता, दाई के रिश्ता हे, ओमा तो बाहिर के मन आ करके बड़े बड़े मीडिया जगत बनाए हुए हे, तेकर सेती हमन नहीं दिखत हन, लेकिन गुरुदेव आपके गोड़ के किरिया खा कहत हंव, जब तक अमित बघेल जिंदा रही, तब तक छत्तीसगढ़ महतारी बर, छत्तीसगढ़िया बर अउ छत्तीसगढ़िया बर बुता करत रही। एमा कोनो किसम के लेन देन के मामला हो ही नहीं सकय। बिसाय के अब्बड़ कोशिश करथे हमू मन ला, लेकिन कोन जनी हमन कोन माटी के बने हन। डॉक्टर खूबचंद बघेल, जगन्नाथ बघेल के खून एमा दौड़त हे, हमर वीर नारायण सिंह, राजा गुरु बालक दास के खून एमा दौड़त हे, हमर पंडित सुंदरलाल शर्मा, ठाकुर प्यारेलाल सिंह के खून एमा दौड़त हे। तो ये खून ला तो खरीद पाना कठिन है आज के दौर में, ये बात के मैं वादा करत हंव। अउ जब तक रहिबो, तब तक लड़बो, अउ भले लड़त लड़त मर जन, लेकिन एक बात कहिथन हमन छत्तीसगढ़िया मन, छत्तीसगढ़ महतारी के आजादी। छत्तीसगढ़ महतारी कोन हे? ए दे बइठे साक्षात छत्तीसगढ़ महतारी, हमर लता बहिनी, ओती बइठे हे हमर उषा बहिनी, ओती बइठे हे हमर लक्ष्मी बहिनी, ओती बइठे हे हमर रमा जोशी बहिनी। इही मन तो छत्तीसगढ़ महतारी हे। जेन दिन एकर मन के चेहरा में मुस्कान आ गे, तेन दिन समझ लो छत्तीसगढ़ महतारी आजाद हो गे। मस्तुरिया जी के चार लाइन, समय के अपन बाध्यता हे, मस्तुरिया जी के चार लाइन कहिके मैं अपन बात ल सिरवाहूँ, चूंकि मोर रग रग में, अंतस में मस्तुरिया जी खुसर गे, तइसे लागथे संदीप भैया। मैं सुतथों तभो ले मोर बाई किथे, "तें ह जागव रे जागव कहत रहिथस, खुद सुते रहिथस," कहिथे। माने जेन पागलपन होथे, जेन बइहा होए लागही। मोला पूछत रहिन, "80 किलोमीटर, तें सियान हो गेच," कि मोला भाई, मोला जोरदार अखरदानी होइस भाई। अरे मोर ले बड़े बड़े सियान मन इहाँ बइठे हें, अब मोला सियान किदिस त मैं कहि परेंव, देश के प्रधानमंत्री 75 साल में जवान रहि सकथे, त मैं छत्तीसगढ़ महतारी के बेटा 53 साल में जरूर जवान रहि सकथंव। मस्तुरिया जी के चार लाइन एक दू ठन सुनाहूँ, काबर कि मन ह मोरो भरना चाही, अउ हमर बड़े कलाकार, एकर आवाज घलो बने, चेहरा मोहरा घलो बड़े सुंदर दिखथे हमर अनुज भाई ह। ये ज्यादा अच्छा गाथे, लेकिन हमन ह अड़हा बरोबर गाथन गा, टूटे फूटे में। नांगर जोतइया मन कइसे गाही ददरिया ला, ओमन सुर लाम जथे। अउ हमर गुरुदेव बहुत अकन चीज ला बताथे। मस्तुरिया जी के चार लाइन मोला बहुत पसंद हे, मस्तुरिया जी के चार लाइन। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। महाभूत भैरव लखनी, महाभूत भैरव लखनी, महामाया शीतला काली मन, जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। अनाचार अन्याय गंजागे, धरती में सब पाप बढ़ागे, लोभिया चोरहा माला माल हे, सिधवा बर रोजे अकाल हे। लोभिया चोरहा माला माल हे, सिधवा बर रोजे अकाल हे। अउ लहू ले महंगी तेल गुर। छत्तीसगढ़िया मन के लहू ह सस्ता हो गे हे परदेसिया मन के तेल गुर से। अउ लहू ले महंगी तेल गुर, डाकू भइगे बैपारी मन। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। गजब कलेचुप गुंगवाइन। वैभव भाई, ये तोर बर हे, हमर पत्रकार भाई मन बर हरे, हमर छत्तीसगढ़िया समाज मन बर हरे। मैं बार बार गुरुजी ल किथंव, आगी लिखते गा, क्रांति लिखते गा। वो प्रेम मोहब्बत, I love you जमाना अब सिरा गे भाई। मोर जेन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के नौजवान संगवारी हे, ओमन ह आज कोनो नोनी मन ल I love you नहीं कहत हे। ये मोर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी भाई बहिनी मन अपन छत्तीसगढ़ महतारी ला I love you कहत हे। अपन जवानी में भी ये बड़े परिवर्तन हे। तेकर सेती किथंव, काय कहत रहेंव गा? गजब कलेचुप गुंगवाइन। गुंगवातेच हन। अच्छा, सबले बड़े बात का हे, हमन काबर जुरिया नहीं सकत हन? मस्तुरिया जी के मोर संग चलव रे, काबर हमन चरितार्थ नहीं कर पावत हन? हमर मन के दिमाग में का हे? अब ये डारे कोन हे, हमन मानथन काबर? अच्छा, वैभव बेमेतरिहा बाम्हन हे यार, अच्छा, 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 अच्छा। अच्छा, अमित बघेल, वो तो कुर्मी हे। मीर अली मीर कहाँ छत्तीसगढ़िया होही भैया, वो तो पठान हे। अच्छा, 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 अच्छा। राम अवतार तिवारी, बाम्हन हे, बमनौटा चाल ल जानथच। हमन जात जात में जेन ढंग से हमन ला बांटे गे हे, मोर सुरता हे, जब मैं पढ़त रहेंव, संगवारी कभू बनाए हन, कभू भी संगवारी बनाए हन, त तोर काय जात हे कि पूछ के बनाए हन? वो तो प्रकृति देव बना दीच, बने लागी, मन मिल गे, बन गेन। कभू रफी साहब ला जब हम सुने हन, ते साला पठान अतेक सुंदर कइसे गाथे, अइसे कभू अंतस में आए हे का हमर पीरा में, हमर मन में? हिंदू मुस्लिम कोन मेर ले आगे, जात कोन मेर ले आगे? या मुकेश ले जब गाए हन, सुने हन, तो अइसे कभू नहीं लगिस कि वाह, अपना हिंदू शानदार गाथे यार, अइसे कभू भाव नहीं आए। अइसे कभू भाव नहीं आए, कभू कोनो जात देख के मितान नहीं बने, कभू कोनो धर्म देख करके संगवारी नहीं बनायन। ये हमर संस्कार में नहीं, खास तौर से छत्तीसगढ़ माटी में, छत्तीसगढ़ महतारी के माटी में ये संस्कार नहीं है धर्म अउ जात के, यहाँ सिर्फ एक है। तेकर सेती कि हम गुरु घासीदास बाबा जइसे महान संत पैदा होइस अउ वो किहिस, मनखे मनखे एक बरोबर। ये सिद्धांत ला, जेन दिन गुरु घासीदास बाबा के सिद्धांत ला लेकर के हम सरलग आगू बढ़बो, तब जा करके छत्तीसगढ़ महतारी आजाद भी होही अउ छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया राज भी होही। गजब कलेचुप गुंगवाइन, अब भभक के आगी बरना हे। गजब कलेचुप गुंगवाइन, अब भभक के आगी बरना हे। छत्तीसगढ़ बर जीना हे संगी, अउ छत्तीसगढ़ बर मरना हे, छत्तीसगढ़ बर मरना हे। कोन किथे आज कुर्सी बाढ़त हे कि बात चलत हे? तब मोला मस्तुरिया जी के पंक्ति सुरता आथे, ये भवन कम पड़ने वाला है बाघा भैया, आगे आने वाला समय में अतेक बड़े भव्य मंच बना करके अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोहार छत्तीसगढ़ पार्टी के समर्थन आपके कार्यक्रम ला हमेशा मिलही, ये बात के मैं मंच से वादा करत हूँ। अउ तब मैं कहता हूँ मस्तुरिया जी की चार लाइन, कोन किथे छत्तीसगढ़िया मन जोजवा होथे, छत्तीसगढ़िया मन भोकवा होथे, छत्तीसगढ़िया मन कोंदा होथे, छत्तीसगढ़िया मन परबुधिया होथे। ये बात ला घेरी पैत कई कई के, कई कई के, कई कई के हमन ला एकदम मतलब मरहा पोटरा बना दीच। तब मस्तुरिया जी लिखथे, तब मस्तुरिया जी किथे, मोर रमा बहिनी एकदम शांति से सुनत हे, काय कही आज। तब मस्तुरिया जी कथे, कोन किथे, कोन किथे माटी के मनखे, छत्तीसगढ़ माटी के बात हे, कोन किथे माटी के मनखे जागे नइये सूते हे, जब जब जुल्मी मूड़ उठा हे, तब तब बारूद फूटे हे। कोन किथे माटी के मनखे जागे नइये सूते हे, जब जब जुल्मी मूड़ उठा हे, तब तब बारूद फूटे हे। अउ एक न एक दिन, एक न एक दिन ये माटी के पीरा रार मचाही रे, नरी कटाही बैरी मन के, नवा सूरज फेर आही रे, नवा सूरज फेर आही रे। मैं मस्तुरिया जी ला, सरकार के नुमाइंदा भी हमर अनुज भाई हे, मैं बहुत आग्रहपूर्वक कहना चाहत हूँ, अलवा जलवा मन ला वो आनी बानी के सम्मान मिल गे हे, लेकिन हमर चोटी के जेन साहित्यकार मन हे, आत्मा के आवाज मन हे, आज तक न मस्तुरिया जी ला कुछ शासन के तरफ से कुछ मिलिस, ओकर परिवार ला देखने वाला कोनो नहीं हे। हमर किस्मत बाई देवार लता मंगेशकर से जब बम्बई में मिलिस, तो लता जी किहिन किस्मत बाई देवार ला, दीदी, तैं मोर से ऊंचा दर्जा कलाकार हस, तैं मोर से ज्यादा मीठा गाथस। ये बात ल कहने वाला लता मंगेशकर जी। लेकिन हमर छत्तीसगढ़ में जेकर माटी में पैदा होए, तेन नोनी मन के का स्थिति हे? काबर ओमन ला पद्मश्री नहीं मिल सकत हे, पद्म विभूषण नहीं मिल सकत हे? सरकार से मैं आग्रह करत हूँ अनुज भाई के माध्यम से कि मस्तुरिया जी ला मरणोपरांत ओला पद्म विभूषण से सम्मानित किया जाना चाहिए अउ ओकर घर परिवार मन जेन मन ह रिबी रिबी होके मरत हे, तेनो डहर सरकार ला चेत करना चाहिए। अउ उही किस्मत बाई देवार के लिए भी मोर आग्रह निवेदन हे, सरकार तक बात आपके माध्यम से पहुंचे, आपके माध्यम से नहीं, तोर माध्यम से पहुंचे। छत्तीसगढ़ी में आप ह नहीं, हमन आप आप कहिके घोट डरे हन जबरदस्ती। तैं, तुहार, तुमन, तोर, ये शब्द छत्तीसगढ़ी में हे। तो मोर आग्रह हे अनुज भाई, तोर माध्यम से सम्माननीय मुख्यमंत्री अउ सम्माननीय प्रधानमंत्री जी तक ये बात पहुंचे, ताकि हमर जेन नवोदित कलाकार मन हे, तेन मन ओकर मन के पाछू रद्दा में रेंग सकय, चाहे वो खुमान साव जी आ रहा, जतका भी हमन छत्तीसगढ़ी के गीत ल सुनत हन, अउ ओकर में ओन जे संगीत दे हे, संगीत में यदि कोई पैदा करे हे छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी संगीत, तो हमर खुमान साव जी हे। आज भी अंधियार में परे हे, ओहू ला आगू बढ़ाए के जरूरत हे, ओकरो नाम ला आगू बढ़ाए के जरूरत हे। ये मन तो अपन आप में अलग विश्वविद्यालय, जतका भी बड़े, चाहे दाऊ रामचंद्र देशमुख जी हो, चाहे लक्ष्मण मस्तुरिया जी हो, चाहे खुमान साव जी हो, चाहे किस्मत बाई देवार हो, झाड़ू राम देवांगन जी हो, ये तमाम जतका भी हमर छत्तीसगढ़ के चोटी के साहित्यकार, कलाकार मन हे, ओमन के कोई सानी नहीं है, बल्कि एकर मन के नाम से भी विश्वविद्यालय बनना चाहिए। तब छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन पंडवानी गाही, तब जा कर के हमर जेन छत्तीसगढ़ी संस्कृति हे, तेकर बखान कर पाही। मोला बोले के अवसर देव, मोला सुनेव, मस्तुरिया जी के गोड़ में माथ नवावत हौं। छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के तरफ से श्रद्धा सुमन अर्पित करत हौं। और ये आखिरी लाइन के साथ अपन बात ल सिरवावत हौं, छत्तीसगढ़ महतारी के कोरा में फेर अवतरे के अगोरा में, मस्तुरिया जी हमन तोला अगोरत हन। जोहार छत्तीसगढ़। नमस्कार, जोहार, तुमन देखत सीजी बॉक्स, मोर नाम है देवेश तिवारी। अब तक अगर तुमन छत्तीसगढ़ी के अपन समाचार चैनल सीजी बॉक्स ला सब्सक्राइब नहीं करे हा त कर लेवा, काबर तुमन सब्सक्राइब करथा त हमर बल बाढ़थे।